कि हाय रे दुनियादारी आरे कोनी का बिचारी हाय रे बबुआ संजय कहो कहो के हुई हवा शेर बा के हुई हवा शेर बा तो के हुसावा शेर बा जवना चीज से खतरा रे बबुआ लागो रा जवना चीज से खतरा रे बबुआ ओकरे कह कि ढेर बा जवना चीज खतरा बबुआ दोसरा के बेटी बहन अगर रोड पर जात हो कस तो देखिए बहुबाज की बोले वाला दोसरा के निरे खेले तन और बदन हो मैं हर भीड़ 24 घंटा भावे न मन हो के हरे यार का चीज बा अगर ओकर बेटी बहन जात हो के हरे छोटकी बहनिया के एगो ब्लॉक पर कागज अटकइल बा एकरा के ना देखबे खाली दोसरा के देखबे आ तोर मौगी तोरा मन नहीं के भावत का संजय दोसरा के निरे खेले तन और बदन हो मैं हर फिर 24 घंटा भावे जबकि बबुआ भाई संजू जी शोरूम बउए लगा एक गो नाम हो इंसान के चेहरा अलगे अलगे बा गोदाम तो है ना हां जी संजू भाई पीयूष बेटा बात सही है सही है शोरूम बउए लगा हो कबो नहीं बात के बुझै न साल हो जबकि दूसरा के बेटी बहन पर बुरा दृष्टि डालबे तो बबुआ परिणाम का मिली मरे के गारंटी बबुआ मरे के गारंटी रे बबुआ साझना सवेरा जवना चीज से खतरा रे भैया जवना चीज से खतरा है चाचा ओकरे कह की ढेर बा
सभे लोग जानता कि दारू खराब हो। लक्ष्मण काका का बेटो जानता कि खराब हो। सतुआ इनका अटकता लेकिन अभी कहते हैं संजय भाई वो रही तो चले खोंगा चल जाता है खोंगा अरे पागलवा बढ़िया चीज तोरा अटकता दारू ठीक लगता दारू पे खातिर जीना चल जाता है जीना हाँ जी भाव बबुआ का हो अमर जी हाँ हो दारू पिए चल जाले जिला जवार हो दूध लबे में उनका लगता बेकार हो दारू पिए जान तरह के मर जाए गांव में नहीं मिलत जवार धले तड़े कितना लोग बारे कि झारखंड जाके 15 दिन तक रहता लोग अरे गिलास ने खेमले तो दूसरा का गिलास खंगार के मार देता है लोग बड़ा मास काय हमले आ सभे लोग जानता कि दूधवा पी ले 10 बरस पीयूष बाबू वर्दवाए बढ़ी लेकिन उनका के लोटा धराव तक कहत रहे कि बुढ़ा के नहीं हमरा के दे तड़े सो आ जवार जाए खातिर तार लाज नहीं खेला गो दारू पिए चलिया ले जिला जवार हो दूध लबे में उनका लगता बेकार हो जबकि बबुआ प्रमाण के साथ कहतनी हम कतना के सोर गइले फेफड़ायो मोतरी केतनो समझइले के प्यास भर थरी लेकिन मानत तड़े स कहले कि जा जा ढेर उपदेश देवे वाला मिलले एकरा बिना कामे ना होई ना भगला कतना समझइनी बाकी कतना समझइनी बाकी कवनो न फेरवा चल बबुआ उत्तर प्रदेश आज जमाना चीज से खतरा रे भैया वाह वाह अरे तो वो करे कहो की ढेर